पुंछ जिले दी मंडी तसील दी उच्चियें थाह्रें भारी बर्फबारी होने मूजब लोरन, वटलकोट, वेलावाला, उड़ीपुरा, डुन्नूगाम, सावजियां ते गगड़ियां इलाकें दे लोकें गी बिजली ते पानी दी किल्लत दा सामना ऐ। इसदे अलावा सब्भै सड़क राबते त्रुट्टी गेदे न। लोकें गी जरूरी कम्मकाज करने ताईं पैदल आना जाना पवा 'रदा ऐ। काफी फार फ्लंग जेह्ड़ा पिछला एरिया ऐ, उस बिच लोकां गी पानी नहीं ऐ। उस तो बाद रोड ना तुस देख लो कितना बड़ा मुश्किल ऐ लोकां गी। पैदल आने आने? पैदल, टोटल पैदल आना। भलेस च पिछले द'ऊं ध्याड़ें थमां पवा 'रदी बर्फ कन्नै आम लोकें दी जिंदगी परतियै मतासर होई गेई ऐ। चिली, पिंगल, गंदोह, चंगा इलाकें च पीने आह्ले पानी दी सप्लाई उप्पर माड़ा असर पेआ ऐ। बिजली दे तार ते खंभे गी बी नुकसान पुज्जा ऐ। इसदे अलावा फलें दे बागें गी नुकसान पुज्जा ऐ। सड़कें उप्पर पानी भरोई गेदा ऐ। ठाठरी किलोथरा सड़क दे अलावा लिंक रोड्स दा राबता बी त्रुट्टी गेदा ऐ। भद्रवाह दे त्रोन इलाके च त्रै मंजिला पोल्ट्री फार्म बर्फबारी मूजब ढेई पेआ, लेकिन पोल्ट्री फार्म दे मालक मकीम अहमद दा गलाना ऐ जे प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना तैह्त चला 'रदे खुदाई आह्ले कम्म दे कारण पोल्ट्री फार्म ढट्ठा ऐ। उ'नें मुआवजे दी मंग कीती ऐ। बासमती राइस ग्रोवर्स एसोसिएशन दा आखना ऐ जे ओह् कटरे वैष्णो देवी यात्रुएं आस्तै यात्री निवास बनाग। जम्मू च इक प्रैस कांफ्रेंस गी संबोधत करदे होई एसोसिएशन दे प्रधान चौधरी देवराज हुंदा आखना ऐ जे बासमती कसान बरादरी आसेआ दित्ते जाने आह्ले डोनेशन कन्नै यात्री निवास बनाया जाग। 20 करोड़ दी लागत। पच्छमी पाकिस्तान दे रिफ्यूजियें गी क्लेम लैने ताईं दर-बदर होने पवा 'रदा ऐ। Waste Pakistan refugee action committee दे प्रधान लब्बा राम गांधी होरें गवर्नर हुंदे अग्गें अपील कीती ऐ जे क्लेम लैने ताईं उं'दे कोला ऐसे डाक्यूमेंट्स मंगे जा 'रदे न जेह्ड़े उं'दे कोल है गै नेईं। उ'नें प्रक्रिया गी सखल्ला बनाने दी अपील कीती। लंबड़दार चौकीदार गी पुच्छेआ जा कि तुं'दे पिंड च केह्ड़ा बंदा जेह्ड़ा 47 च आए दा हा, ओह् बड़े मजे कन्नै आखी ओड़दा कि एह् परिवार 47 दा इत्थै रौह्ने आह्ला ऐ। ते इस तों बड्डा जेह्ड़ा ऑप्शन जेह्ड़ा साढ़े लोकें कोला नेईं मंगेआ जा और साढ़े लोकें गी हरासमेंट बहुत ज़्यादा कीती जा दी ऐ। ते में चाह्न्नां कि एह् चीज़ नेईं होऐ। अगर लोकें दा भला करना ऐ ते बड़े सरल तरीके कन्नै इक डाक्यूमेंट विजन इक त्यार कीता जा और उ'नें लोकें गी पैसा दित्ता जा। डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट कमिशनर पुंछ राहुल यादव होरें पुंछ च नारी निकेतन दा दौरा लाया। उ'नें नारी निकेतन च रवा 'रदी बेवसीला ते बेसहारा लड़कियें कन्नै मलाटी कीती ते खेढें च हिस्सा लैने दा उं'दा आह्वान कीता। राहुल यादव होरें प्रधानमंत्री खेलो इंडिया योजना तैह्त उ'नेंगी स्पोर्ट्स किट्स प्रदान कीते। लड़कियें खेल मदान नेईं होने दी गल्ल आखी। डीडीसी ने नारी निकेतन ताईं बना 'रदी इमारत त्यार होंदे गै उ'नेंगी ओह्दे च शिफ्ट करने दी हिदायत दित्ती। आरएसपुरा च किश लोकें आसेआ शिशु समाधियें दी जमीन उप्पर नजायज कब्जा कीते जाने दे खलाफ बजरंग दल ते विश्व हिंदू परिषद ते दूए हिंदू संगठनें विरोध प्रदर्शन कीता ते एसडीएम आरएसपुरा गी इक मेमोरेंडम सौंपेआ। एक वो बस स्टैंड बनने वाला था, कुछ हमारे लोगों की गलती से वो बस स्टैंड नहीं बन सका और आज उन्होंने ऑक्यूपाई करके कमर्शियल कहीं, और इस साजिश में कुछ लोग हो सकता है हमारे भी हों और उनकी सामने आ जाएगी बात सामने कैसे, इसलिए ये जनता बर्दाश्त।